वर्षाची साहित्य संमेलन मैसूर नियरेस्ट मंड्या जिल्ह्याची संमेलन जावपाची आहात आहे। ताका लागून आमचे कारवार डिस्ट्रिक्ट सिद्धापूर भुवनेश्वरी देवाची देवस्थान आहे तिथे भुवनेश्वरी देवळाचे काल ते पूजा झाले सकाळी आणि 11 सुमार ते रथ यात्रा रथ ज्योती उद्घाटन करून आमचे कन्नड साहित्य परिषद कर्नाटक राज्याचे अध्यक्ष आमचे महेश जोशी उद्घाटन करून आणि त्यांचे लोकल मिनिस्टर आणि MLA आमदार सगळे इनॉग्रेशन करून ते रथ कारवार येयले कुमटा कारवार। आता आमचे गोयाची आमचे सगळे लोक हांगा मुखंड लिडर आसा। आमचे लिडर मुखंड ते गोवा पावलेले आज काणकोण आमची बॉर्डर आणि आउट ऑफ स्टेट आमचे कर्नाटकसून गोवा येयलेले आहा। आमकां खूब उमेद आहा की आमचे सगळे कन्नड लोक मेळून आमची रथाची स्वागत भुवनेश्वरीचे रथ स्वागत करून तांकां आणि पूजा गिजा करून गौरवान्वित आमी तांकां परत कारवार टू हळयाळ सोडून दिता। मागीर ते 31 जिल्हा आसा आमचे कर्नाटकाचे 31 जिल्ह्यान सगळे कडेन तालुका अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष आणि सगळे अध्यक्ष आणि सरकार ते जिल्हा अधिकारी आणि सगळे लोक मिळून त्यांना गौरव अर्पण करून ताई भुवनेश्वरी माची भुवनेश्वरी म्हणजे भारत माताची आई असता पळय आमची कर्नाटकाची आई गोव्याची आई सगळ्या एक एक प्रांतान एक एक आई असता आमचे तशी भुवनेश्वरी आईची आमी आमकां एक सौभाग्य मेळ्ळेलो आहा पूजा करपाची। हांगा येवन आमचे सगळे लोक आशीर्वाद करून आमचे पूजा स्वीकार करून आमी तांकां परत कारवार धाडटा म्हणून आमी हे वेळान तुमकां आमी बोलपाक सांगा। कारवार केन्ना वतले आता? कारवार आता एक पूजा करून एक मातशे एक अर्धा किलोमीटर रॅली काढून आमी ते मंड्या 31 जिल्ह्यान ते रथ यात्रा जावन लास्ट मंड्या डिसेंबर 20, 21, 22 तारीखान ते फंक्शन एंड जाता तेन्ना एक कम से कम गेले वर्ष आमचे हावेरी डिस्ट्रिक्टान जाल्ले 10 to 11 to 10 लाख लोक गेल्ले। ही वर्ष आमची उमेद आहे की 20 लाख लोक येऊन ते संमेलनात भाग घेऊन साहित्य म्हणजे कितें पोएट रायटर सगळे लोकांचे सन्मान गौरव हे सगळे असतात आहे। विविध कार्यक्रम असतात आहे सांस्कृतिक कार्यक्रम सगळे असतात सगळे खूप लोक येतात आहे। आता आमचे गोयाचे सगळे लोक आमचे कन्नड संघटना विविध संघटना असा सगळे लोक मिळून आम्ही आमचे भुवनेश्वरीचे पूजा गौरव करून आम्ही सोडून येतात। आमचे गोंयांत कोंकणी साहित्य संमेलन जाता मराठी साहित्य संमेलन जाता तशें हे कर्नाटकाक कन्नडा साहित्य संमेलन जाल्लें आसा। त्या निमित्तान प्रति वर्सा परस 87वी वर्स हे प्रारंभ आसा तेंचे। ह्या वर्साक हांगा गोंयांत जे कर्नाटकांतले लोक रावता तेमी जे मागणी केल्ले त्या प्रकार चड भितर वचपाक मेळना म्हणून आमच्या काणकोण तालुका ही लागीं आसा कारवार म्हणून तेमी काणकोण तालुक्याक परमिशन दिलें। परमिशन दितरी आमकां 1 ते 1.5 वरांची टायमींग दिली तेमी बरी करून तुमी रथ पुजेन मागीर तेजें स्वागत करून परत तांकां धाडपाची तुमी बरी कार्य करा म्हणून। गोंया म्हणल्यार काणकोणच रिटर्न वतले? काणकोण साकून परती वतली।